दोबारा लानी। एह् टैंडर शैंडर होआ, सारे चोर ऐ, डिपार्टमेंट जिन्ना बी ऐ ना, जिन्ना बी डिपार्टमेंट ऐ, अच्छा, हर बंदा 15,000, 20,000, 50,000, लक्ख रपेआ पिच्छुआं औना साला, साढ़े कम्मै पर 50,000 निं लगदा ऐ। अद्धे कोला ज्यादा कोला ज्यादा पैसा एह् लुंड खंदे न। और इं'दी लुंडी बजह कन्नै एह् घटिया कोला घटिया कम्म जेह्ड़ा पास होई जंदा। कि कम्म करवाओ, 19-21 दा फर्क होऐ, चलो ठीक ऐ, ठेकेदारै अपनी ध्याड़ी लैनी, पर बड़ा बड़ा फर्क ऐ। एह् रोड निं मिगी लगदा, एह् जेह्का, मतलब कि एह् बरसांती कोला पैह्लें बनग, दोबारा एह् जमीन दोबारा खराब होनी, 20 घैंटे मशीन च लगदे बरसांती बाद पूरे इसी रोड गी सैट्ट करना होऐ दोबारा। चलो ठीक ऐ, थुआढ़ी गल्ल इत्थूं दी एडमिनिस्ट्रेशन और पॉलिटिकल लीडर जरूर सुनङन। एह् तुस दिक्खी आने वीडियो दा माध्यम कन्नै कि इस पुली दी जेह्की हालत ऐ ना, में तुसें एग्जैक्ट पॉइंट उप्पर दस्सनी ऐ कि एह् ओह् पुली ऐ जिस पुली गी इत्थुआं दी एडमिनिस्ट्रेशन ने बनाए दा और 2 लक्ख रपेआ जेह्का ना इस पुली गी लाए दा। और जिसलै बरसांत दे दिनै बेल्लै, जिस बेल्लै इस जगह बिच जिसलै पानी होग ना, ते पानी। दैनिक शिव टाइम दी टीम इस बेल्लै एग्जैक्ट पॉइंट उप्पर जा दी ऐ। जेह्का रोड दी तुस हालत दिक्खी आने ना, किन्नी खस्ता हालत ऐ। एह् वार्ड इस बेल्लै में एह् थलोड़ा, थलोड़ा वार्ड नंबर 1 और 2 1 और 2 दी बिच दी में कवरेज करनी ऐ। पक्के तलाऽ दी। पक्के तलाऽ दी, और एह् ऐ जगह ऐ खुग्गा। मनवाल खुग्गा। खुग्गा। भाई, तुस जगह दिक्खी आने, रोड दी हालत दिक्खी आने। में इस बेल्लै अपनी गड्डी बिच बैठे दा और इस रोड दी हालत तुस दिक्खी आने कि इंसान तो इंसान, लेकिन इक जानवर बी चलने दी जेह्की बड़ी मुश्कल दी हालत होंदी ऐ इस बेल्लै। एह् दिक्खो, मसाला बनाइयै गे। टाइम दी टीम इस बेल्लै पुज्जी दी ऐ एग्जैक्ट पॉइंट उप्पर, मनवाल, वार्ड नंबर 2, थलोड़ा खुआ। मेरे कन्नै इत्थुआं दे स्थानीय जेह्के लोक बी मौजूद न। सर, बड़ा बड़ा शुक्रिया। जी जी, मेरा नाम मुन्ना ऐ और में इस खुग्गे दा गै रैह्ने आह्ला ऐ। थुआढ़ा बड़ा धन्नवाद कि साढ़े कोल इत्थै ग्रांऽ च ते मीडिया आना कोई बड़ा मुश्कल ऐ। कोई बंदा साढ़ी गल्ल सुनियै राजी निं ऐ। असें बड़ी बारी कोशश कीती, छोटी छोटियां वीडियो में पैह्लें पाइयां, कोई कुसै कोई केयर निं कीती। हून में तुसेंगी बेसिकली तुसेंगी इत्थै सद्दने दा मेन एह् ऐ कि असें 1.5 किलोमीटर एह् रोड कड्ढेआ, पक्का तलाऽ टू मजालत आह्ला रोड कन्नै टच कीते दा थल्लै, मगर सारा पैसा पेमेंट असें अपनी लाई दी, जमीन साढ़ी अपनी, और गौरमैंट दे पिच्छें एमएलए कोल, डीडीसी कोल, सारें कोल जाई जाइयै, बीडीओ कोल जाई जाइयै असें थोह्ड़े नेह् टैंडर बिच कम्म रखाया, प्लान बिच रखाया। एह्दा इक टैंडर आया 2 लक्ख रपेऽ दा। और एह् साढ़ा कम्म लैता अजय कुमार ऐ, सबालते दा मुड़ा ऐ, ठीक ऐ। ओह्दे कोल कम्म ऐ, कम्म लैंदा ओह् मुड़ा, नुआढ़ा प्यो एसपीओ ऐ, करांदे ओह् दोनों न। और में उ'नेंगी बड़ी बार स्टार्टिंग कोला आखना, नवंबर म्हीने दा एह् कम्म टैंडर खु'ल्ले दा, दिसंबर बिच इ'नें कम्म स्टार्ट कीता हा इस पुली उप्पर। और एह् तिन्न पुलियें दा कम्म ऐ, इक डंगे दा कम्म ऐ। इ'नें केह् कीते दा, इक पुली बनाई दी छोटी देही और इक बिल्कुल छोटी पुली बनाई दी। तुस दिक्खी सकदे अपने स्हाब कन्नै, दिक्खी सकदे इस रोड दी बड़ी बुरी कंडीशन ऐ। बरसांत बिच ते इत्थै चलना मुश्कल होई जंदा। कच्चा रोड ऐ एह् सारा, पक्के तलाऽ कोला लेइयै मजालत आह्ले रोड कन्नै टच ऐ, 1.5 किलोमीटर रोड होना एह्। और एह्दा पैह्ली बार 2 लक्ख दा कम्म आया, 196 दा। और मिगी जित्थै तक लग्गा दा कि 1.5 लक्ख रपेआ ते तुस छोड़ो, 50,000 प्लस उ'नें इन्ने हारे पैसे इत्थै लाए दे, बाकी पैसे एह्दे पर खर्च कीते दा निं ऐ। दो टिप्पर बजरी रेत ऐ उ'नें मंगवाई दी, जेह्दे कन्नै एह् दो पुलियां बनाई दियां। और घट्ट कोला घट्ट इत्थै अट्ठ जां नौ टिप्पर बजरी लग्गनी, प्लस कोई चार जां पंज टिप्पर रेत लग्गना। उ'नें बंदे ने कुछ कम्म निं कीता और पेमेंट कढाने दी उ'नें बड़ी कोशश कीती दी। एह्दे बिच शायद डिपार्टमेंट बी होऐ जेह्ड़ा ऐ। नेईं, न्हाड़े आस्तै पैंचै सरपैंचै कन्नै गल्ल कीती तुसें भला? सब कुछ कीता, सरपैंच गी बड़ी बार फोन कीता में। उ'नें बोलेआ कि में सर्टिफिकेट निं देना, फलाना निं करना, ढींगा निं करना, जो करना भाई उ'नें करना। मगर 7 म्हीने होई गे, साढ़ा रोड बिल्कुल बड़ी बुरी हालत ऐ, साढ़ियां गड्डियां अपनियां दूर पक्के तलाऽ लग्गी दियां होंदियां। हत्थै करना कम्म नुहाड़ा ते कम्म अस करा ने। कम्म उं'दा ते तुस करी जा दे। अस आपूं करा ने, क्योंकि असें अपनी गड्डियां कड्ढनियां। चलो कोई निं, थुआढ़ी गल्ल इत्थुआं दी लोकल एडमिनिस्ट्रेशन और लोकल पॉलिटिकल लीडर बी सुना दे न और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बी थुआढ़ी गल्ल सुना दी ऐ। केह्ड़ी जगह दस्सी तुसें, पूरा एड्रेस सनाओ भला। एह् ऐ मनवाल बेसिकली। मनवाल दियां पंचायतां दो न, इक देवी बनी थलोड़ा ऐ, इक थलोड़ा ऐ। और जेह्ड़ी एह् साढ़ी पंचायत ऐ, एह् थलोड़ा ऐ, एह्दे बाबू राम होर सरपैंच न। ठीक ऐ। और एह्दे बिच वार्ड नंबर 1 आई पक्के तलाऽ, ओह्दे कोला जित्थुआं रोड एह् कच्चा स्टार्ट होएआ, और एह् ऐ वार्ड नंबर 2। और एह्दे बिच दो बिच इक इ'नें ट्रांसफार्मर लाए दा। ट्रांसफार्मर दी एह् कंडीशन ऐ कि छे घरें लाइट लाई दी, त्रै घरें लाइट निं लाई दी, खंभे शंभे कुछ निं ऐ। और कनक राह्ने कोला पैह्लें एह् ट्रांसफार्मर असें अपने मुंढे पर चुक्कियै, इस जगह उप्परा चुक्कियै उत्थै जाइयै फिट करवाया। 7 म्हीने होई गे, अजें तक ओह् ट्रांसफार्मर इ'नें चालू निं कीता स्हेई तरीके कन्नै। कोई बी कम्म जिसी मर्जी बोलो, सब अपने वोटें गी दिक्खा दे, अपने, कोई बंदा, हर बंदा अपना अपना बेनिफिट दिक्खा दा। कि जि'यां बी हून ते बरसांती दा टैम औने आह्ला, जद बरसांत आई चंगी तरह, बिल्कुल बरसांत पेई ते कंडीशन दिक्खो, इस कंडीशन दे बिच बंदा चली ते निं सकदा। छोटे छोटे जुआक बच्चे ऐ, हून स्कूल जाना उ'नें, स्कूल जाना, इस मिट्टी दे बिच बरखा होई, जेल्लै बरखा बिच स्लिप होई जंदी बड़ी। स्लिप होई जंदी, बच्चे पूरे कपड़े भरोई जंदे। एह् उ'नें जेसीबी कैंह्दे हे कि एह् अपां एह् करना, जेसीबी लाइयै नाली कड्ढनी, एह् रस्ता बिल्कुल ओह् करना। हून बरसात आई, जिसलै पानी पूरा औना, रस्ता खराब होई जाना। महाराज, सिर्फ झूठ उप्पर झूठ बोलदे। हून एह् दिक्खो जी, एह् पुली दी कंडीशन दिक्खो, इस स्हाब एह् सारी मिट्टी असें आपूं भरी दी। कम्म करना, बधिया कम्म करो। एह् कम्म में करवाया, एह् जेह्ड़ा मिट्टी आह्ला कम्म ऐ, एह् में करवाना, ठेकेदार दा कम्म में करवाना। में आपे लग्गे दा बेलचा लेइयै सारी मिट्टी भरी ऐ। सारी मिट्टी भरी ऐ। ते फायदा केह् ऐ इं'दा कम्म कराना, जां फिर कराओ निं, असें आपां 7 म्हीने इस ठेकेदार ने 7 म्हीने लाई ओड़े इस रोड गी, दो तिन्न पुलियां आई दियां, दो डेढ़ पुलियां बनाइयां, डेढ़ बनाई, इक एह् बनाई, इक ओह्। मतलब कि एह् पुलियां 60,000 रपेआ इन्ना लग्गे दा निं ऐ यार, ते 2 लक्ख रपेआ। इन्ना लम्मा कम्म खिच्चे, इन्ना लम्मा कम्म दा मतलब एह् होंदा कि सुबह सुबह तुस एह् कम्म जिन्ना बी ऐ, जो बी ऐ, पुली शुली कंप्लीट करो। फिर हून बरसांत औने आह्ली ऐ, बच्चे स्कूलै जाना, किन्नी परेशानी ऐ। बच्चें छड्डो, आपे तुस दिक्खो जी, किन्नी परेशानी ऐ एह्दे च। पर एह् और एह् पैसा सारा असें अपने कोला खर्च कीते दा। एह् जेह्का सारा पैसा असें लाए दा, कम से कम बी 90 घैंटे असें इत्थै मशीन लाई दी, 33-34 घैंटे असें कलेक्शन कीती। अपनी जेब दे पैसे दित्ते सारे। सारे अपनी जमीन बी सारी अपनी, सारी अपनी जमीन ऐ, पूरी उद्धरा लेइयै इद्धर तक सारी अपनी जमीन ऐ। हून तुस दस्सो, बरसात औग, जेल्लै बरसात दा टैम ऐ, बरखा औनी, फिर पैह्लें आह्ला लेखा रुढ़ी जाना, सारा कुछ कम्म दोबारा पेई जाना। असें दोबारा मशीनां लानियां। बार बार कौन पास करा दा रस्ता? कोई करदा निं। मशीनां असें लानियां, मतलब असें गौरमेंट दा कोई फायदा निं ऐ। एह् मशीन असें अपने पैसे कन्नै लानी, दोबारा लानी। एह् टैंडर शैंडर होआ, सारे चोर ऐ, डिपार्टमेंट जिन्ना बी ऐ ना, जिन्ना बी डिपार्टमेंट ऐ, अच्छा, हर बंदा 15,000, 20,000, 50,000, लक्ख रपेआ पिच्छुआं औना साला, साढ़े कम्मै पर 50,000 निं लगदा ऐ। अद्धे कोला ज्यादा कोला ज्यादा पैसा एह् लुंड खंदे न। और इं'दी लुंडी दी बजह कन्नै एह् घटिया कोला घटिया कम्म जेह्ड़ा पास होई जंदा। कि कम्म करवाओ, 19-21 दा फर्क होऐ, चलो ठीक ऐ, ठेकेदारै अपनी ध्याड़ी लैनी, पर बड़ा बड़ा फर्क ऐ। कि एह् रोड निं मिगी लगदा एह् जेह्का, मतलब कि एह् बरसांती कोला पैह्लें बनग, दोबारा एह् जमीन दोबारा खराब होनी, 20 घैंटे मशीन च लगदे बरसांती बाद पूरे इसी रोड गी सैट्ट करना होऐ दोबारा। चलो ठीक ऐ, थुआढ़ी गल्ल इत्थूं दी एडमिनिस्ट्रेशन और पॉलिटिकल लीडर जरूर सुनङन। एह् तुस दिक्खी आने वीडियो दे माध्यम कन्नै कि इस पुली दी जेह्की हालत ऐ ना, में तुसें एग्जैक्ट पॉइंट उप्पर दस्सनी ऐ कि एह् ओह् पुली ऐ जिस पुली गी इत्थुआं दी एडमिनिस्ट्रेशन ने बनाए दा और 2 लक्ख रपेआ जेह्का ना इस पुली गी लाए दा। और जिसलै बरसांत दे दिनै बेल्लै जिस बेल्लै इस जगह बिच जिसलै पानी होग ना, ते पानी इस बिच्चा निं बल्कि पानी इस उप्परै टप्पी जाना, बाह्रै जानी जाना, क्योंकि एह् अक्खीं दिक्खियै गै गल्ल ऐ, क्योंकि उप्परले साइड जेह्का ना, एह् तुस वीडियो दे माध्यम कन्नै दिक्खी जाने, एह् जिन्नी बी मेरे माइक दे बिल्कुल सामनै ना, इस एरिया दा जिन्ना बी पानी ऐ ना, एह् सारा पानी जेह्का ना, ओह् इस नाली दे जरिए कन्नै आंदा नी ओह्। और एह् पानी जेह्का इत्थुआं निकलियै ते इस पुलियै, ते में इत्थुआं दी लोकल एडमिनिस्ट्रेशन अग्गै, लोकल पॉलिटिकल लीडर अग्गै जरूर रिक्वेस्ट करगा कि इस रोड दे बारे बी जरूर सोचन। दा बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जय हिंद।